त अभी के बड़का खबर 12वीं परीक्षा ला लेके, प्रदेश में 12वीं परीक्षा ला रद्द कर दिए हे। 12वीं परीक्षा ला एग्जाम फ्रॉम होम के पैटर्न में करे जाही। त अभी के बड़का खबर बता दिन कि प्रदेश में 12वीं बोर्ड के परीक्षा ला रद्द कर दे गए हे। परीक्षार्थी अपन घर ले जा पाही कॉपी अउ ओला हल करके 5 दिन के अंदर जमा करे के मौका मिलही। तो अब बड़का खबर, 12वीं बोर्ड के परीक्षा प्रदेश में रद्द कर दे गए हे। बता दिन कि अब छात्र मन के मूल्यांकन एग्जाम फ्रॉम होम पद्धति से होही। कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत हुए मंडल कति ले फैसला लेहे गइस। कल देर रात एकर आदेश माध्यमिक शिक्षा मंडल कति ले जारी कर दे गइस। छात्र मन ला उत्तर पुस्तिका के साथ प्रश्न पत्र भी स्कूल कति ले प्रदान करे जाही, तेला हल करके 5 दिन के भीतर स्कूल मन म जमा करना होही। त अभी के बड़का खबर, प्रदेश में 12वीं बोर्ड के परीक्षा ला रद्द कर दे गए हे। एग्जाम फ्रॉम होम के पद्धति से परीक्षा आयोजित करे जाही। बता दें, बछर 2,86,000 छात्र 12वीं परीक्षा के परीक्षा बर आवेदन करे रहिस, जेमन ला अब एग्जाम फ्रॉम होम पद्धति से परीक्षा देना होही, जेकर आदेश माध्यमिक शिक्षा मंडल द्वारा कल देर रात जारी कर दे गए हे। बता दिन कि छात्र मन ला उत्तर पुस्तिका के संग प्रश्न पत्र भी स्कूल कति ले प्रदान करे जाही, जेकर हल करके 5 दिन के भीतर स्कूल म जमा करना होही उत्तर पुस्तिका। बता दिन कि प्रश्न पत्र के वितरण 1 जून ले 5 जून के बीच करे जाही। उत्तर पुस्तिका और प्रश्न पत्र प्राप्त के 5 दिन के भीतर छात्र मन ला उत्तर लिख के जमा करना होही। तो अभी के बड़का खबर, प्रदेश म 12वीं बोर्ड के परीक्षा स्थगित कर दिए गए हे। बता दिन कि एग्जाम होम पद्धति से अब 12वीं बोर्ड के परीक्षा आयोजित करे जाही, जेमा उत्तर पुस्तिका और प्रश्न पत्रिका परीक्षार्थी घर लेके हल करे के बाद 5 दिन बाद ओकर स्कूल में जमा करना होही। एग्जाम फ्रॉम होम पद्धति से परीक्षा कराए जाए के फैसला लेहे गए हे। माध्यमिक शिक्षा मंडल कति ले कल देर रात एकर आदेश जारी हो गए हे। बता दिन कि अब छात्र मन उत्तर पुस्तिका अउ प्रश्न पत्र ला घर ले जा पाही संग म, ओकर हल करके 5 दिन के भीतर स्कूल म जमा करना होही। तो अभी के बड़का खबर 12वीं परीक्षा ला लेके, बता दिन कि 12वीं बोर्ड परीक्षा ला लेके पाछू कई दिन ले संशय के स्थिति रहिस हे। तो अभी के बड़ खबर, अब प्रदेश म 12वीं बोर्ड के ऑफलाइन परीक्षा ला रद्द कर दे गए हे। छात्र मन के मूल्यांकन एग्जाम फ्रॉम होम पद्धति से करे जाही, जेला लेके माध्यमिक शिक्षा मंडल ह देर रात आदेश जारी कर दिए।